ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह छत्तीसगढ़ दौरा म जगदलपुर म 26,000 करोड़ रुपया ले जादा के विकास परियोजना के शिलान्यास करिन। ओमन किहिन कि केंद्र के भाजपा सरकार ह देश म अधोसंरचना विकास ऊपर विशेष ध्यान देवत हे। प्रदेश म इंजीनियरिंग अउ मेडिकल जइसन प्रतियोगी परीक्षा के तैयारी बर अब छात्र मन ल निःशुल्क कोचिंग के सुविधा मिलही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज ये योजना के वर्चुअल शुरुआत करिन। अउ प्रदेश के श्रम विभाग ह नियोजित श्रमिक मन के वेतन के नवा दर निर्धारित करे हे, जउन ह पाछू 1 अक्टूबर ले अवइया बछर 31 मार्च तक प्रभावित रही। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि केंद्र के भाजपा सरकार ह देश म अधोसंरचना विकास ऊपर विशेष ध्यान देवत हे। अपन छत्तीसगढ़ दौरा म जगदलपुर म प्रधानमंत्री ह किहिन कि पाछू 9 बछर म अधोसंरचना विकास बर होवइया खर्च ल बढ़ा के 10 लाख करोड़ रुपया कर दे हे, जउन ह पहिली के मुकाबला छह गुना जादा हे। प्रधानमंत्री ह किहिन कि विकसित भारत के सपना तभेच पूरा होही, जब हर प्रदेश, हर जिला अउ हर गांव विकसित होही। एखर बर फिजिकल, डिजिटल अउ सोशल इंफ्रास्ट्रक्चर ला भविष्य के जरूरत के हिसाब ले बनाना होही। प्रधानमंत्री ह कहिन कि इस्पात के निर्माण म भारत आत्मनिर्भर होवय, एखर बर पाछू 9 बछर म कतकोन कदम उठाए गे हे। श्री मोदी ह किहिन कि बस्तर के नगरनार के एनएमडीसी संयंत्र म बनइया इस्पात ह ऑटोमोबाइल के संग डिफेंस क्षेत्र म घलो नवा ऊर्जा दिही। ओमन कहिन कि बस्तर म जउन स्टील बनही, ओखर ले न सिरिफ भारत के सेना मजबूत होही, फेर रक्षा निर्यात म घलो भारत के डंका बाजही। एखर ले करीबन 50,000 युवा मन ला रोजगार मिलही। ए मौका म प्रधानमंत्री ह जनजातीय बहुल बस्तर संभाग के जगदलपुर म 26,000 करोड़ रुपया ले जादा के विकास परियोजना के शिलान्यास करिन। प्रधानमंत्री ह बस्तर के नगरनार म एनएमडीसी इस्पात संयंत्र के लोकार्पण करिन। उहें, श्री मोदी ह जगदलपुर रेलवे स्टेशन के सुधार काम के घलोक शिलान्यास करिन। ओमन ह अंतागढ़ अउ ताड़ोकी के बीच नवा रेल लाइन ला राष्ट्र ला समर्पित करिन। श्री मोदी ह जगदलपुर अउ दंतेवाड़ा के बीच दोहरा रेल लाइन परियोजना के घलोक लोकार्पण करिन। श्री मोदी ह ताड़ोकी अउ रायपुर के बीच ट्रेन सेवा ला हरा झंडा दिखा के रवाना करिन। ये परियोजना ले जनजातीय क्षेत्र म रेल संपर्क म सुधार होही अउ क्षेत्र के आर्थिक विकास ला बढ़ावा मिलही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज जगदलपुर म भारतीय जनता पार्टी डहार ले राखे गे एक ठन आम सभा म कहिन कि देश के संसाधन म पहिली अधिकार गरीब मन के हवय। ओमन कहिन कि केंद्र के भाजपा सरकार गरीब मन के चिंता करथे अउ उंखर कल्याण बर प्रतिबद्ध हे, फेर ओ गरीब ह चाहे कोनो भी जाति या वर्ग के रहय। प्रधानमंत्री ह आरोप लगाइन कि कांग्रेस ह हमेशा देश ला जाति के आधार म बांटे के काम करे हे। श्री मोदी ह किहिन कि आदिवासी विकास बर केंद्र के भाजपा सरकार ह कांग्रेस के तुलना म पांच गुना जादा राशि दे हवय। ओमन आरोप लगाइन कि छत्तीसगढ़ म कांग्रेस के शासनकाल म भ्रष्टाचार के बोलबाला हे। बिलासपुर अउ बिलासपुर भोपाल बिलासपुर विमान सेवा ला फेर शुरू करे जाय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। नेहरू युवा केंद्र संगठन डहार ले अवइया 5 अउ 6 अक्टूबर के रायपुर म राज्य स्तरीय युवा उत्सव आयोजित करे जाही। ए कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म केंद्रीय सूचना प्रसारण तथा युवा कार्यक्रम अउ खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर शामिल होही। ए युवा उत्सव म छत्तीसगढ़ के 28 जिला मन ले करीबन 500 युवक युवती मन भाग लिही। ए उत्सव के आयोजन रायपुर के रावतपुरा सरकार विश्वविद्यालय परिसर म करे जाही। युवा उत्सव के बेरा चित्रकला, कविता, मोबाइल फोटोग्राफी, भाषण एवं सामूहिक नृत्य प्रतियोगिता के आयोजन करे जाही। राज्य स्तरीय प्रतियोगिता के विजयी प्रतिभागी मन ला राष्ट्रीय युवा उत्सव म शामिल होए के मौका मिलही। ये कार्यक्रम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अमृतकाल के पंच प्रण, विकसित भारत, गुलामी की सोच से मुक्ति, विरासत पर गर्व, एकजुटता अउ नागरिक कर्तव्य ऊपर आधारित होही। प्रदेश म इंजीनियरिंग अउ मेडिकल जइसन प्रतियोगी परीक्षा के तैयारी बर अब छात्र मन ला निःशुल्क कोचिंग के सुविधा मिलही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर के अपन निवास कार्यालय ले स्वामी आत्मानंद कोचिंग योजना के वर्चुअल शुरुआत करिन। ये योजना म प्रदेश के 146 विकासखंड मुख्यालय अउ चार शहर रायपुर, दुरुग, बिलासपुर अउ कोरबा संघरा 150 कोचिंग सेंटर के माध्यम ले शासकीय स्कूल म कक्षा 12वीं के विद्यार्थी मन ला निःशुल्क कोचिंग दे जाही। एखर बर स्कूल शिक्षा विभाग के तहत समग्र शिक्षा, छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम अउ Allen Career Coaching Institute Private Limited के बीच एमओयू म हस्ताक्षर करे गीस। ये मौका म मुख्यमंत्री ह अवइया बेरा म सबो विकासखंड म पीएससी अउ दूसर प्रतियोगी परीक्षा के ऑनलाइन कोचिंग सुविधा दे जाय के घोषणा करिन। ओमन किहिन कि स्वामी आत्मानंद कोचिंग योजना लइका मन के सुनहरा भविष्य ला गढ़े म महत्वपूर्ण साबित होही। ये योजना के फायदा माओवाद प्रभावित इलाका के लइका मन ला घलो मिलही अउ ओमन ह प्रतियोगी परीक्षा के तैयारी बेहतर तरीका ले कर सकही। उहें, स्कूल शिक्षा विभाग के अधिकारी मन ह बताइन कि आत्मानंद कोचिंग योजना म अभी तक 9000 ले जादा लइका मन ह अपन पंजीयन कराइन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज सक्ती जिला के डभरा म 145 करोड़ रुपया ले जादा के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह मालखरौदा ला नगर पंचायत बनाए के अउ चंद्रपुर म सामुदायिक स्वास्थ्य केंद्र खोले के घोषणा करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह आने-आने योजना म पात्र हितग्राही मन ला राशि अउ सामग्री बांटिन। उहें, डभरा तहसील के ग्राम पंचायत नवापारा, बिनौधा, भजपुर, भेड़ीकोना, रामभाठा, साराडीह, फरसवानी अउ सकराली के 25 झन ग्रामीण मन ला ग्रामीण आवास न्याय योजना म आवास निर्माण संबंधी मंजूरी दीन। प्रदेश के श्रम विभाग ह नियोजित श्रमिक मन के वेतन के नवा दर निर्धारित करे हे, जउन ह पाछू 1 अक्टूबर ले अवइया बछर 31 मार्च तक प्रभावित रही। नवा दर के अनुसार अब उच्च कुशल श्रमिक मन के वेतन हर महीना 12,830 रुपया, कुशल श्रमिक मन के 12,050 रुपया, अर्धकुशल श्रमिक के 11,270 अउ अकुशल श्रमिक के न्यूनतम वेतनमान 10,620 रुपया निर्धारित करे गे हे। उहें, कृषि श्रमिक के वेतनमान म हर महीना 140 रुपया के बढ़ोतरी करे गे हे। बीजापुर विधायक विक्रम मंडावी ह काली एक ठन सड़क हादसा म गंभीर रूप ले घायल होगिन। बस्तर म कांग्रेस डहार ले आयोजित भरोसे की यात्रा ले लहुटत खानी ग्राम तुनकीगुट्टा तीर उंखर मोटरसाइकिल अनियंत्रित होगे। ये हादसा म ओमन ला गंभीर रूप ले चोट आए हे। उहें, उंखर संग मोटरसाइकिल म बइठे नगर पालिका उपाध्यक्ष पुरुषोत्तम सल्लूर घलोक घायल होगिन। श्री सल्लूर के इलाज बीजापुर म चलत हे। उहें, विधायक मंडावी ला इलाज बर रईपुर रिफर करे गे हे। इही बीच, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रईपुर के एक ठन निजी अस्पताल म भर्ती विधायक विक्रम मंडावी ले भेंट करके उंखर हालचाल पूछिन अउ स्वास्थ्य लाभ के कामना करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह छत्तीसगढ़ दौरा म जगदलपुर म 26,000 करोड़ रुपया ले जादा के विकास परियोजना के शिलान्यास करिन। ओमन किहिन कि केंद्र के भाजपा सरकार ह देश म अधोसंरचना विकास उपर विशेष ध्यान देवत हे। प्रदेश म इंजीनियरिंग अउ मेडिकल जइसन प्रतियोगी परीक्षा के तैयारी बर अब छात्र मन ला निःशुल्क कोचिंग के सुविधा मिलही अउ प्रदेश के श्रम विभाग ह नियोजित श्रमिक मन के वेतन के नवा दर निर्धारित करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।